धुर्रा फुतकी मोर बर, अउ तैं चातर चतवार। हंसी के ठहाका तोर लगय, अउ दुख के मोर गोहार। जोहार। सत बहिनिया के भाई नंदागे, अउ डेढ़हा लइका के बाप लाठी पीटत खोजत हे वो जहरीला सांप। इतवार जोहार संगवारी हो। इतवार जोहार के ये कड़ी में चिंतन के दशा अउ दिशा ल तय करबो। अशोका बिरयानी में ये जो बड़े संदेहास्पद हादसा होय, इलेक्ट्रीशियन अउ सुपरवाइजर के बूता करत कर्मचारी मन ला नाली भीतरी कइसे उतार दिस होही? जरा सोचथन एला, अइसे काबर होइस होही? नाली भीतरी जउन हे इलेक्ट्रीशियन ला उतार दिस, उहाँ के सुपरवाइजर के बूता करत रिहिस तेन लइका ला उतार दिस। मतलब आप समझ सकथव कि स्थिति का हे। राजधानी के तीर तार ले 100-100 किलोमीटर दूरिहा ले हमर नौजवान संगवारी मन अपन खेती खार ला त्याग के 10,000, 12,000 के नौकरी करे बर आवत हे। अउ ये नौकरी में ओला मिलत का हे? मौत। 19 बछर के डेविड साहू के चेहरा मोला घेरी पइत जउन हे सवाल पूछत हे। वो सात बहिनिया के एक भाई के का गलती रिहिस हे कि ओला असमय काल के गाल निगल लिस, वो गटर निगल लिस, अउ आखिर वोला वो गटर में उतरे बर मजबूर कोन करिस? व्यवस्था मजबूर करे हे। छत्तीसगढ़िया मन के जो परिचय बने हे कॉरपोरेट म, वो व्यवस्था ओला मरे बर मजबूर करे हे। का कल्पना करथे लोगन मन जब छत्तीसगढ़िया मन ओकर आगू में आथे त? मरहा पोटरा, अपन हक अधिकार बर आवाज नहीं उठाने वाला। अरे उही जगह कोनो अउ दूसर प्रदेश के मन रहितिस त सोचा वो नाली में उतरतिस, वो गटर में उतरतिस? नहीं उतरतिस। लेकिन हमर लइका मन ला मजबूर करे जाथे। फेर आखिर वो मजबूर होथे काबर? का डर हे ओला? अरे नहीं उतरतिस त नौकरीच तो जातिस, जान थोड़े चल देतिस। लेकिन आज जान चल दिस, अउ ओकर पाछू ओकर सात बहिनी, ओकर दाई ददा के पालन पोषण करइया कोनो नहीं हे। भाई नील कमल के 1.5 साल के डेढ़हा लइका कोन पोसही ओला? टीआरपी के दौड़ में भगइया ये मीडिया मन पत्रकार ला मार दिस, पत्रकार ला मार दिस, पत्रकार ला मार दिस, दू मनखे मर गे, अउ तुम पत्रकार ला मार दिस में लगे हो। का ये घटना नहीं होतिस पत्रकार संग छीना झपटी के, तो मोला तो लगथे ये मामलेच जउन हे उभर के नहीं आतिस। आखिर जउन अशोका बिरयानी ये घटना ला छुपाए में लगे रहिस हे, अतका लंबा समय तक वो सही जानकारी ना तो घर वाला मन ला देवत रहिस हे अउ ना ही प्रशासन ला देवत रहिस हे। आखिर कब अस्पताल ले जाए गिस, आखिर कब पुलिस ला ये बात के जानबा होइस? बिल्कुल छुपाए के कोशिश करे जात रहिस हे। अउ मोला तो ये शंका घलो हे, ये मनखे मन के शरीर ला कुटी कुटी काट के बिरयानी बना के ना छत्तीसगढ़िया मन ला परोस देतिस, अउ आप हाथ ला चाट चाट के खा लेतेव, अउ जानतेव घलो नहीं कि वहां बिरयानी कौन से मांस के बनत हे। कहूं ये तुंहरे लइका मन के मांस के बिरयानी तो नहीं बनावत हे? सोचव आप, चिंता करव अपन अवइया पीढ़ी के। हमर जेन नौजवान साथी मन, हमर नोनी बाबू मन अपन खेत म हल जोत के, अपन तीर तार म रोजगार पैदा करके अपन परिवार ला पालत रहिस हे, आखिर वो का लालच में जौन हे बड़े-बड़े महानगर म आके अइसने मजदूरी करथे, जेकर ले ओकर जान के सौदा होवत हे, ओकर मान सम्मान के सौदा होवत हे। आप देखे हो, रक्सीन असन करिया करिया मोटहा जंग, चाय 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 चाय, जना मना पूतना मन ह झपट्टा मारत हे, अइसे लगत हे वो वीडियो ला देखव आप घेरी बेरी। तो आप सोचव, आम छत्तीसगढ़िया मजदूर लइका मन संग ओमन का व्यवहार करत रहिस होही, काबर मजबूर करे गिस होही वो 19 बछर के लइका ला, टुरेलहा लइका ला नाली में उतरे बर, अउ वो काबर उतरिस होही? मजबूरी, का मजबूरी हे तुमन ला अपने प्रदेश में? मैं पूछत हंव छत्तीसगढ़िया नौजवान मन ला, बघवा बनाओ, बघवा बनाओ, चिल्ला चिल्ला के टोटा बइठ गे। ना त तुमन बघवा बन सकत हव, ना त तुमन अघवा बन सकत हव। अउ आखिर में रोना गाना मचे हे। स्वाभिमान ला मार के कोई भी काम करहू त मरहू, ये बात के सुरता राखव। बहुत दुखद परिस्थिति हे छत्तीसगढ़िया मन के। अउ निश्चित ही कहूं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई मन डटतिच नहीं, तो ये परिणाम मिलतिच नहीं, मैं दावा करत हंव। अउ आखिर कब तक, कब तक अइसने छिदिर बिदिर होए रहू? अउ अगोरा हे कोनो नील कमल के मरे के, अउ अगोरा हे कोनो डेविड साहू के मरे के। अगोरव, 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 अगोरे के सिवाय करथव का आम छत्तीसगढ़िया मन? हसदेव कटा गे, 43 डिग्री तापमान चढ़ गे। अगोरव, अगोरव छत्तीसगढ़िया मन। भुइयां बेचा गे, खेती नंदा गे। अगोरव, अगोरव छत्तीसगढ़िया मन। परदेस ले कमाए खाए ले आए मनखे मन नेता बन गे, मंत्री बन गे। अगोरव, अगोरव छत्तीसगढ़िया मन। तुंहर अस्मिता के सौदा हो गे, तुंहर भाखा नंदा गे। तोर छत्तीसगढ़ी छोड़ के दूसर प्रांत के पढ़ई शुरू होवत हे। अगोरव छत्तीसगढ़िया मन, अगोरव, अगोरे के सिवाय करे का हव? स्वाभिमान तो मर गे हे, त अगोरे के सिवाय का कर सकथन? अरे, कोन बतावय तुमन ला? अरे, तुम अकेला नहीं हव, तुम ताकतवर हव। तुंहर पाछू छत्तीसगढ़िया क्रांति सेना खड़े हे। तुंहर सुख मा, तुंहर दुख मा, तुंहर पीछू खड़े हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। कब समझहू, कब जानहू? आम छत्तीसगढ़िया ताकतवर बन चुके हे। आम छत्तीसगढ़िया आगी बन चुके हे। अरे, एक आवाज तो दे दव, फिर देखव, ये लाली गमछा वाला मन कतेक तुंहर पीछू में आके खड़ा हो सकथे। देखव, देखव, आजमा के तो देखव। मैं कोटि श्रद्धांजलि अर्पित करत हंव वो परिवार के दुख मा मोर सब्बो सेनानी भाई मन डहर ले शामिल होवत हंव, संघरत हंव। अउ निश्चित ही एक अइसे प्रण आज मोर नौजवान साथी मन ले लेवत हंव मैं हा कि अब अपन प्रदेश में, अपन माटी में, अपन शर्त में काम करबो, ककरो गुलामी नइ करन। अउ आखिर काबर गुलामी? अउ आखिर काबर? का डर, का चिंता, का दुख? ये प्रदेश तुंहर ए, ये माटी तुंहर ए, इहां के खनिज तुंहर ए। ये परदेसिया मन तुंहर अस्मत ला चोट पहुंचाए के प्रयास घेरी बेरी करही, लेकिन अडिग रहना हे तुहू मन ला अपन स्वाभिमान खातिर, अपन अवइया पीढ़ी मन के सम्मान खातिर। काबर, काबर अइसे होथे कि हमर लोग लइका मन ये बड़े-बड़े उद्योग धंधा वाला मन के बलि चढ़त हे? ये एके दिन के घटना नो हे, ये अशोका बिरयानी बस के घटना नो हे, ये हर दिन होवत घटना ए। सिलतरा औद्योगिक क्षेत्र ले कहन, चाहे ये प्रदेश के कोनो भी औद्योगिक क्षेत्र में कहन, हमर प्रदेश के 10 नौजवान हर दिन ये औद्योगिकीकरण के बलि चढ़त हे। अउ आप देखत हव कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोन तरीका ले, का माद्दा ले एकदम जुनूनी होके लड़त हे, काकर बर लड़त हे, आम छत्तीसगढ़िया मन बर लड़त हे, आम नौजवान मन खातिर लड़त हे। आए दिन औद्योगिक क्षेत्र मन म हमर नान्हे जवान लइका मन के, जेकर बर बिहाव घलो नइ होए, ते मन मनमानी के भेंट चढ़त हे। ओकर जीवन के, ओकर सांस टूटे के कीमत 15 लाख, 20 लाख, 25 लाख। मैं गोहार पार के पूछना चाहत हंव छत्तीसगढ़िया बाप महतारी ला, जेमन अपन लइका ला पाल पोस के अपन लहू पिया के जवान करे हे, छाती नइ फटे तुंहर, आत्मा नइ रोए तुंहर? आखिर का इही दिन देखे बर हमर लोग लइका मन ला बियाए हन कि भरे जवानी में हमर लोग लइका मर जाए अउ ओकर मुआवजा के 20-25 लाख? का करबो हमन वो 20-25 लाख रुपया ला? जब हमर बाढ़े पोटरे हमर लइका वो मनमानी के बलि चढ़ गे, तो का हमन अउ दूसरा होवय, तीसरा होवय, चौथा होवय कहिके अगोरा करत हन? हाँ, हमन अगोरा ही करत हन, काबर कि हमर डहर ले कोई निष्कर्ष निकले वाला आंदोलन नइ होवत हे। हमन लाश ला रख के 25 लाख रुपया मांगे बर बइठथन। नहीं, अइसे बिल्कुल नइ हे। आवव, कोनो पुख्ता रणनीति के तहत बूता करिन। आवव, एकर बर घलो आंदोलन करिन कि आखिर काबर ये उद्योग मन, ये व्यवसायी मन आम छत्तीसगढ़िया मन के जिनगी ला 15-20 लाख रुपया में तौलत हे। काबर? ये बड़े चिंतन के विषय हे, ये आत्मा म चोट के विषय हे। हमन आखिर अपन लइका ला कमाए बर भेजथन कि मौत के मुंह में ओकर मरे के बाद 15-20 लाख रुपया पाए बर भेजथन? आखिर ये नौजवान पीढ़ी घलो कब सुधरही, कब जानही, कब पहचानही कि ओकर खेती, ओकर स्वाभिमान ए, सम्मान ए? ये औद्योगिकीकरण 8-10 हजार रुपया के महीना में आपके जीव के साथ खेलत हे, आपके सम्मान के साथ खेलत हे, अउ मजा से हमन अपन आप ला नौकरी करथन कि बताथन। का नौकरी करथन? अपन स्वाभिमान ला बेच के का नौकरी करत हन? अउ अइसे परिस्थिति काबर पैदा होवत हे, जब ये सरकार मन बड़े-बड़े दावा करथे नौकरी के, श्रम विभाग बनाए हे, तो आखिर ये मन करथे का? ये सरकार के विभाग मन कुर्सी में सूते रहिथे का? का कभू ये विभाग मन अइसने सेक्टर मन म छापा मारे हे? का कभू ये श्रम विभाग, का कभू ये सुरक्षा के जो विभाग बने हे, ये बड़े-बड़े उद्योग मन म छापा मार के ये पता करे हे कि कइसे-कइसे नौजवान साथी मन के जिंदगी से खिलवाड़ होवत हे, कइसे एक अदद सुरक्षा यूनिट के पइसा बचाए बर ये उद्योगपति मन गरीब छत्तीसगढ़िया मन के जीव ले खेलत हे? का कभू छापा मार के पता करे हे? नइ करे हे। काबर करही? ओमन ला बइठे-बइठे ओकर कुर्सी में पइसा पहुंच जथे। काबर करही? ये बड़े चिंता के विषय हे, काबर कि मरत हमरे लोग लइका मन हे, खपत हमरे लोग लइका मन हे। ये प्रदेश ला अलग अस्तित्व में लाए के जरूरत का रहिस हे? जब अतेक परदेसियावाद बाढ़ना रहिस हे, परप्रांतवाद बाढ़ना रहिस हे, आखिर छत्तीसगढ़िया मन ला मजदूर ही बनाना रहिस हे, तो ये नवा प्रदेश, नवा नाम, नवा अस्मिता, नवा चिन्हारी के ढकोसला काबर? अउ ये नवा जमाना के संग हमर आज के पीढ़ी चाहथे का? 2 एकड़, 5 एकड़ के जोतनदार हे छत्तीसगढ़िया मन। वो मन अपने गांव में अपने भुइयां के छाती चीर के फसल उगा सकथे, लेकिन एक बड़का मृग तृष्णा ये फैले हुए हे कि शहर में नौकरी करबो, बने पइसा कमाबो, लोग लइका मन ला बढ़िया शिक्षा देबो, ये सबो के लालच रहिथे। बिल्कुल मानथंव ये बात ला, ये सबके लालच रहिथे, लेकिन आखिर ये लालच देथे का? आखिर ये लालच मौत ही देथे ना। आवव, ये बात के सरेखा करिन कि आखिर हमरे प्रदेश में हमरे मन के स्थिति बद से बदतर काबर हे, काबर हे?